अस्सलामुअलैकुम नाज़रीन कराम, नई वीडियो में आपको खुश आमदीद कहते हैं। सबसे पहले बात करते हैं हुकूमत ने जो पेट्रोल बम गिराया रात को। नवाज शरीफ ने खुद अपने मुंह से कई बार कहा कि रात की तारीकी में पेट्रोलियम मसनूआत की कीमतें इस तरह से बढ़ाना डाके की तरह है। हालांकि फोर्टनाइटली रिव्यू होता है, लेकिन जब अपनी बारी पे होता है तो डाके की तरह होता है। और यही नवाज शरीफ जिनके सीने में दर्द होता है 1 रुपया भी बढ़े, नवाज शरीफ इजलास से उठ गए क्योंकि पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में इजाफा हो रहा है। 1 रुपये पर मियाँ साहब उठ जाते हैं। अब मियाँ साहब की तबीयत ठीक नहीं, अल्लाह रहम करे। 4 रुपये 80 पैसे इन्होंने पेट्रोल पर बढ़ा दिए हैं, डीजल पर भी कमोबेश 8 रुपये बढ़ा दिए हैं। क्या कर रहे हैं आप लोग? खुदा का खौफ करना चाहिए। मरीम नवाज 2019 में पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में इजाफे पर फरमा रही थी कि कितना इजाफा होता है, 1 रुपये 68 पैसे, 1 रुपये 79 पैसे। और मरीम कहती है कि नलायक आज़म ने अवाम की ज़िंदगी अजीरन करने का बेड़ा उठा रखा है। कहता है करप्शन की वजह से पेट्रोल महंगा होता है, मुकाफात अमल अटल है। ये मरीम नवाज 1.5 रुपया 1 रुपया 70 पैसे बढ़ने पर कह रही थी, अब 5 रुपये बढ़े हैं। शहबाज शरीफ कहते थे कि पीटीआई ने तारीख का सबसे ज़्यादा पेट्रोल की कीमत को बढ़ाया है। अब जब 15/7/2021 को तारीख की महंगी तरीन कीमत की बात शहबाज शरीफ कर रहे थे, उस दिन इंटरनेशनल मार्केट में पेट्रोल की कीमत क्या थी ये भी हमें देखना चाहिए। और ये कि उस रोज़ तारीख की महंगी तरीन कीमत पाकिस्तान में क्या थी। पाकिस्तान में उस रोज़ महंगी तरीन कीमत थी 118 रुपये। अब जब शहबाज शरीफ ये काम कर रहे हैं तो पेट्रोल की कीमत हो चुकी है कमोबेश 259 रुपये। 118 पाकिस्तान की तारीख की महंगी तरीन कीमत थी, और ये शहबाज शरीफ 259 पे क्या कहेंगे। ये लोग 300 प्लस पर भी पेट्रोल को ले जा चुके हैं। अब मैं आपको बताऊं कि जिस रोज़ शहबाज शरीफ कह रहे हैं तारीख की महंगी तरीन कीमत, उस मौके पर आलमी मंडी में ये जो पेट्रोल की कीमत थी वो क्या थी। इस मौके पर आलमी मंडी में पर बैरल था क्रूड ऑयल $75, और अब क्या है $74। तो $75 पर 118 रुपये में पेट्रोल पाकिस्तान में बिक रहा था, और जब $74 है तो अब 259 रुपये हम दे रहे हैं। शहबाज शरीफ के फॉर्मूले के मुताबिक ये आज की जो कीमत है ये महंगी तरीन कीमत है, और चूंकि कीमत आलमी मंडी में बढ़ गई है, इस झड़प की वजह से बढ़ी है, तो ये हमें बता रहे हैं कि कीमतें बढ़ेंगी। अभी तो कार्बन लेवी लगेगी, अभी तो पेट्रोलियम लेवी लगेगी। ये वो लोग हैं जिन्होंने पिछली बार कीमतें कम होने का फ़ायदा आवाम को नहीं दिया था कि बलूचिस्तान में एक सड़क है, उसको खूनी रोड कहते हैं, उस सड़क को बनाएंगे ताकि लोगों की ज़िंदगियों को लाहिक ख़तरात कम हो सकें। तो फिटे मुँह इस हुकूमत के इस सड़क के लिए बजट भी इन्होंने नहीं रखा। अब फिर आपने ये जो कीमतें कम नहीं की, ये आप क्या कर रहे हैं? आम आदमी की ऐसी की तैसी करेंगे मजीद आप, क्योंकि जब पेट्रोल की कीमत बढ़ेगी, डीजल की कीमत बढ़ेगी, तो ट्रांसपोर्टेशन कास्ट बढ़ने से हर चीज़, हर इनपुट पे महंगा होगा, और हर चीज़ महंगी होगी। बजट पर तो महंगी हो रही है, मज़ीद महंगी होगी। ये लोग फिर आके मीडिया को हड्डी डालने के बाद कहेंगे कि मुल्क में महंगाई इतने साल की कम तरीन सतह पर आ गई है। उल्लू बनाने का ये सिलसिला इन लोगों ने जारी रखा हुआ है, क्योंकि मीडिया को इश्तिहारात की हड्डी मुसलसल डाली जा रही है, तो मीडिया की आवाज़ ही नहीं निकलती कि क्या हो रहा है। इमरान खान के दिनों में ऐसे मुंह में माइक घुसेड़ के ये कहते थे कि बताओ जिंदा भी हो कि नहीं, और अब ये काम हमारा मीडिया कर रहा है, और हमारे मीडिया के ये कारनामे हैं, बहरहाल शर्मनाक है। नवाज शरीफ, मरीम नवाज, शहबाज शरीफ जिस कीमत पे कहते थे ना कि वज़ीर आज़म शर्म करे, उससे डबल प्लस पे ये जा चुके हैं ये लोग, और कहते हैं कि हमने मुल्क बचा लिया। ये इन लोगों के दावे हैं। अब नाज़रीन इकराम झड़प पर बात कर लेते हैं। मशहद पे इसराइल ने हमला किया। ईरान के अंदर 3 रोज़ में जो शहादतें हुई हैं कमोबेश 128 उनका नंबर है, 900 से ज़ायद ज़ख्मी हैं। अब पता है क्या चल रहा है? मशहद शहर पर हमला हुआ। इसराइली फ़ौज कहती है कि एक रिफ्यूलिंग हवाई जहाज़ है, उसे हमने निशाना बनाया है। 3 रोज़ में ईरान पर इसराइली हमलों में शहीद होने वालों की तादाद 128 पर पहुंच चुकी है। ईरानी सदर कहते हैं कि इसराइल के हमले जारी रहे तो जवाबी हमला इंतहाई ताकतवर और फैसला कुन होगा, और इसराइल पर ताज़ा मिसाइल हमले जारी हैं। ताहम इसराइली फ़िज़ाइया ने ईरान से आने वाले मुतादिद ड्रोन्स को मार गिराने का दावा किया है, लेकिन हम बड़ी तादाद में देख रहे हैं कि इसराइल की सरजमीन पर, अच्छा मैं जब ये बात कहता हूँ इसराइल की सरजमीन तो गिल्ट फील होता है। ये मकबूजा फ़लस्तीन है, मकबूजा फ़लस्तीन की सरजमीन पर जहाँ इसराइल अपनी आबादियाँ बनाकर बैठा हुआ है इलीगली,
وہاں پر ہم یہ دیکھ رہے ہیں مسلسل حملے ہو رہے ہیں، ٹھیک ٹھاک بڑے حملے ہو رہے ہیں، اور ایسے حملے کہ ہم نے چیخیں سنی ہیں اسرائیلیوں کی اور ان کا ہم نے باقاعدہ دم نکلتے دیکھا ہے۔ پھر ایران نے 2 بندے پکڑے ہیں، ایران کے اندر ان سے تفتیش ہو رہی ہے، یہ 2 بندے موساد کے لیے کام کرتے تھے۔ تو اس حد تک اسرائیل نے اپنے جاسوسوں کا نیٹ ورک ایران کے اندر قائم کیا ہوا ہے۔ پھر ڈونلڈ ٹرمپ کا کہنا ہے کہ یہ جو نام لیا گیا تھا نیتن یاہو کی جانب سے پاکستان کا، ان کا یہ کہنا ہے کہ پاکستان کا نام غلطی سے لے دیا تھا، پاکستان کی قیادت بڑی اچھی ہے، ان سے ہمارے تعلقات اچھے ہیں۔ اسرائیلی میڈیا یہ بتا رہا ہے کہ ایک میزائل جنوبی اسرائیل میں گھر پر لگا اور کارمل کا علاقہ ہے، میزائل سے نقصان ہوا ہے، آگ لگی ہے۔ ایرانی میزائل حملے میں ساحلی علاقے میں 2 رہائشی عمارتوں کو نقصان پہنچا ہے اور اسرائیل کے جنوبی ضلع میں بھی 1 رہائشی عمارت کو نقصان پہنچا ہے۔ یہ ہمیں نمبر اسرائیلی میڈیا بتا رہا ہے۔ خامنائی کو اسرائیل نے رستے سے ہٹانے کا پورا منصوبہ بنا لیا تھا، لیکن ٹرمپ نے اس منصوبے کو ویٹو کر دیا، یہ ہمیں پتہ چل رہا ہے۔ اس کا مطلب یہ ہے کہ آرمی چیف سے لے کر القدس تک اور خاتم الانبیاء مرکز سے لے کر میزائل ڈپو تک ہر چیز جو نشانہ بنائے گئے ہیں لوگ ہیں، وہ امریکہ کو بتا کر نشانہ بنائے گئے لوگ ہیں، اور امریکہ نے اس کا ظاہر ہے گرین سگنل دیا کہ یہ کر گزرو، اور اسرائیل کر گزرا ہے۔ اب اسرائیلی میڈیا یہ بتا رہا ہے کہ مقبوضہ بیت المقدس اور شمالی ضلع میں میزائلوں کے ٹکڑے گرے ہیں، کئی مقامات پر ان سے آگ بھی لگ گئی ہے۔ جب وہ میزائل فضا میں ہٹ کیا جاتا ہے ڈیفنس کے ذریعے تو اس میزائل کے ٹکڑے، اس کی بیٹری، اس کے مختلف پارٹس وہ بھی گھروں اور عمارتوں پر گرتے ہیں، اس سے ٹھیک ٹھاک نقصان ہوا ہے۔ اب میں آپ کو بتا دوں کہ ایران کی جانب سے ایک اور حملہ وہ ایکسپیکٹ کر رہے ہیں، تو مسلسل حملے ہو رہے ہیں۔ اسرائیل مسلسل ایران پر بمباری کر رہا ہے، میزائل مار رہا ہے، اور یہی کام ایران کی جانب سے اب اسرائیل کے خلاف کیا جا رہا ہے۔ اس وقت اسرائیل میں ایمرجنسی سروس آن کر دی گئی ہے، ایکٹیویٹ کر دی گئی ہے۔ حیفا میں ایرانی میزائل حملہ جو ہوا ہے اس سے 4 افراد کے زخمی ہونے کی اطلاعات آ رہی ہیں۔ ٹرمپ یہ کہہ رہے ہیں کہ مجھے یقین ہے کہ میں جلد ایک پیس ڈیل ان دونوں ممالک کے درمیان سیٹل کرا دوں گا، پیس ڈیل کروا دوں گا، جس طرح ہم نے انڈیا اور پاکستان کے درمیان پیس ڈیل کروائی ہے۔ اب میں آپ سے عرض کروں کہ اس وقت ہمارے سامنے سچویشن یہ ہے کہ نیتن یاہو کا کہنا ہے کہ مزید بڑے نام جو اسرائیل میں نشانہ بنائے گئے ہیں وہ انٹیلیجنس چیف اور ڈپٹی، ان دونوں کو قتل کرنے کا دعویٰ کیا گیا ہے، اور یہ بھی کہا جا رہا ہے کہ ایرانی کالعدم جماعت نیتن یاہو کے نرغے میں نہیں آئی، ان کے جھانسے میں نہیں آئی۔ دونوں جانب ہم نے ایک کام دیکھا، اسرائیل کی جانب سے ایران کے شہریوں سے کہا گیا کہ اپنی جانیں بچائیں، نکلیں اور اپنی اس حکومت کے خلاف کھڑے ہو جائیں، اور بالکل اسی انداز میں پھر ہیبریو زبان میں یہ ایران نے کیا۔ اسرائیل کی سرزمین پر یہ پیغام پھیلایا کہ اپنی حکومت سے جان چھڑائیں، کیونکہ آپ کی حکومت جنگی جنون میں مبتلا ایک حکومت ہے جو کسی بھی چیز کی پرواہ نہیں کرتی۔ اب لوگ 2 ہی سوال کرتے ہیں، ایک یہ کہ جنگ کب ختم ہوگی اور کس طرح سے ختم ہوگی، دوسرا وہ پوچھتے ہیں کہ عمران خان کب رہا ہوں گے۔ تو عمران خان کی رہائی کے بارے میں کوئی یقین سے بات نہیں کی جا سکتی، اور یہ جو جنگ ہے، یہ جو لڑائی ہے، اس لڑائی کے حوالے سے البتہ پھر بھی یقین سے بات کی جا سکتی ہے کہ یہ کچھ دنوں میں اپنے انجام کو پہنچ جائے گی، اور پھر انڈیویجولز رہ جائیں گے، بڑے بڑے نام۔ اس کے سلسلے میں ایران ڈیمانڈ کرتا ہے کہ ہمیں پھر آپ اس طرح سے لوگوں کو نشانہ بنانے پر مجبور دیکھیں گے، اور پھر آپ کچھ بولنے کے قابل نہیں ہوں گے۔ تو یہ اس وقت تک کی سچویشن ہے۔ بہرحال دیکھتے ہیں کہ آئندہ آنے والے دنوں میں اس حوالے سے مزید کیا ہوتا ہے۔ تو ناظرین کرام، آپ کی اس ویڈیو کے حوالے سے کیا رائے ہے؟ آپ اپنی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کیجیے گا۔